छोटी माई के घाटे छोटी माई के घाटे presented by Sandhya Entertainment. छोटी माई के घाटे धालू न माथ पदौराए धालू न माथ पदौराए आ चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू पटना के घाटे भजते देर नहीं त भौजी भजते देर नहीं त भौजी आ चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू पोखरी के घाटे छठी माई के घाटे चलू चलू छोटी माई के घाटे छोटी माई के घाटे जाऊ न बाजार लले बुखाजर सब सामान ओरिए बा सुनु सुनु भौजी चलू आहा जल्दी पानी में खार हम हेबा ए भौजी चलू छोटी घाटे जाऊ न बाजार लले बुखाजर सब सामान ओरिए बा सुनु सुनु भौजी चलू आहा जल्दी पानी में खार हम हेबा मान जाऊँ आहा हमर बाते मान जाऊँ आहा हमर बाते आ चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू पटना के घाटे भजते देर नहीं त भौजी भजते देर नहीं त भौजी आ चलू चलू सब कोई घाटे चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू छठी माई के घाटे छठी माई के घाटे छठी माई के घाटे फल फूल सब ओरिया कराखू दौड़ा में दियो सजाई करू में सोर नहीं त हेतै भोर जाए के करे छी तैयारी चलू छोटी घाट मजा आते फल फूल सब ओरिया कराखू दौड़ा में दियो सजाई करू नहीं सोर नहीं त हेतै भोर जाए के करे छी तैयारी बबुआला ललेब छुरछुरिया बबुआला ललेब छुरछुरिया आ चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू छठी माई के घाटे धालू न माथ पदौराया धालू न माथ पदौराया आ चलू चलू छठी माई के घाटे चलू चलू छठी माई के घाटे यदि आप चाहते हैं संध्या एंटरटेनमेंट के सभी ऑडियो वीडियो देखें तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।